हेलो दोस्तों, नमस्कार। आप लोगों का हमारे चैनल रुतबी गोल्ड में स्वागत है। तो आप लोग कैसे हो? आशा करती हूँ बहुत ही अच्छे होंगे। तो आज मैं आप सबके लिए लेकर आई हूँ एक बन्ना गीत। अगर बन्ना गीत अच्छा लगे तो हमारे चैनल को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करें, ठीक है। पढ़ा लिखा बनना घमंड करेला, घमंड करेला, पढ़ लिखी बननी पसंद करेला। पढ़ा लिखा बनना घमंड करेला, घमंड करेला, पढ़ी लिखी बनने पसंद करेला। बनने के सर पर या मोरा सो है, बनने के सर पर या मोरा सो है, मोरे पे बनना घमंड करेला, घमंड करेला, पढ़ी लिखी बननी पसंद करेला। पढ़ा लिखा बनना घमंड करेला, घमंड करेला, पढ़ी लिखी बननी पसंद करेला। बनने के तन पर या जामा सो है, बनने के तन पर या जामा सो है, जामे पे बनना घमंड करेला, घमंड करेला, पढ़ा लिखा बनना पसंद करेला। जामे पे बनना घमंड करेला, पढ़ी लिखी बननी पसंद करेला। पढ़ा लिखा बनना घमंड करेला, घमंड करेला, पढ़ी लिखी बननी पसंद करेला। बनने के हाथों में या घड़िया सो है, बनने के हाथों में या घड़िया सो है, घड़िया पे बनना घमंड करेला, घमंड करेला, पढ़ी लिखी लड़की पसंद करेला, पढ़ी लिखी बननी पसंद करेला। पढ़ा लिखा बनना घमंड करेला, घमंड करेला, पढ़ी लिखी बननी पसंद करेला। बनने के पैरों में या जूता सो है, बनने के पैरों में या जूता सो है, जूते पे बनना घमंड करेला, घमंड करेला, पढ़ी लिखी बननी पसंद करेला। जूते पे बनना घमंड करेला, घमंड करेला, पढ़ी लिखी बननी पसंद करेला।